भोजपुरी अभिनेत्री काजल लखवानी के पक्ष में, काजल लखवानी के पीछे और काजल लखवानी के सहयोग में खड़ा हो गई बा मगहिया जवान परिवार। जी हाँ, आप सब सही सुनतानी, मगहिया जवान परिवार खड़ा हो चुकल बा काजल लखवानी के सपोर्ट में। अभी खेसारी लाल यादव के एगो फिल्म रिलीज भइल लिट्टी चोखा, जौन अवार्ड सब भरला मुंबई में भी और लखनऊ में भी। काजल लखवानी के एक जगह नॉमिनेशन कइल गई आ एक जगह नॉमिनेशन ना रहे अवार्ड शो में काजल लखवानी के, तो काजल लखवानी दोनों जगह अवार्ड ना ले ली, अपना मन से खुद से हट गईली। वो बात के लेके सोशल मीडिया पर मगहिया जवान परिवार के दोनों सदस्य पूरा सपोर्ट में वालों काजल लखवानी के कि काजल लखवानी सही बारी। आ यहाँ तक ना पूरा पोल खोल देले वालों भोजपुरी डायरेक्टर और प्रोड्यूसर लोग के मगहिया जवान परिवार के दोनों सदस्य कि डायरेक्टर प्रोड्यूसर हीरो का करे लो एगो हीरोइन के साथे फिल्म देवे खातिर का होला का ना होला, पूरा फेस टू फेस आके पूरा पोल खोल दिल गई बा डायरेक्टर प्रोड्यूसर हीरो के। तो आगे के नया प्रोजेक्ट खातिर आप सब देखत रही भोजपुरी ताज़ा खबर।